पंहिंजी वरसे खे आऊं हथनि मां न छॾींदसि। सचो सिंधी इहो जेको पंहिंजी ॿोली ॻाल्हाए, कंहिंजी आॾो न जज कयासीं न झकंदासीं। अछी घोड़ी वारो असांजी पठ ब्राए करे थो। दुश्मन जी हर चाल खे आऊं मात ॾियां थी। खानदान मुंहिंजो दरिया जो मुहावज़ आहे। रस्मूं असांजूं क़दीम पर सोच तमाम जदीद। हीरा पातल अथम पर मटी सां प्यार अथम। कंहिंजी मजाल जो असांखे वरहाए सघे। ॿेड़ी तारींदो असांजी ईमान जी लोड। सियासत न पर सदाकत जो सौदो कयां थी। मुंहिंजो हर फैसलो दरिया वांगर अटल आहे। कोड़ी शोहरत जी असांखे का लोड़ नाहे। ईमानदारी असांजी रगन में रत वांगर आहे। लाल साईं जी नाली सां हर मुश्किल हल। अॼु बि आऊं इहा सल्तनत जी मिलक आहियां। झोली लाल बेड़ा पार कर असांजा, पार कर असांजा। सिंधियुनि जी मिटीअ जो मानो अथई इहो नालो। इतिहाद जी ताक़त असांजी सुञाणप आहे। लाल जी लश्कर में सभु गॾिजी हलंदो था। गॾिजी हलूं था। झोला सभई चओ झूलेलाल।